जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म नीरज। अउ अभी के बड़े खबर आप मन ला बतात हन बिलासपुर जिला के सीपा क्षेत्र के, जिहां घर के अंगना म खून से सने हुए एक सियान के लाश मिले हे। बड़े खबर बतात हन बिलासपुर के सीपा क्षेत्र ले, जिहां घर के अंगना म सियान के लाश मिले हे। प्रथम दृष्टया देखे म मुड़ म वार करके मौत के घाट उतार देहे के मामला सामने आवत हे। सीपत के बाजार पारा म बड़े घटना ला अंजाम दिए गए हे। बता दन के रंग पंचमी के रात के सियान के हत्या कर दिए गए हे। बड़े खबर बिलासपुर ले निकल के आत हे सीपत क्षेत्र ले, जिहां एक सियान के लाश, खून से लथपथ लाश मिले हे घर के अंगना म। अउ एक घटना ले लोगन म दहशत के माहौल बने हुए हे। लोगन आसपास के क्षेत्र म जुरियाए नजर आवत हे। सब यही पूछत हे कि का होइस, का होइस। चला, ज्यादा जानकारी बर हमर डिजिटल रिपोर्टर सीपत ले हिमांशु गुप्ता हमर से जुड़त हे, जानबो कोन तरह के घटना हे। हिमांशु गुप्ता जी, सियान के हत्या करे गए हे, कहाँ के मामला हे, का कुछ जानकारी हे आप मन के पास? जी भैया, आप मन ला बता दिन कि पूरा मामला सीपत बाजार पारा के घटना है, जिहां 65 वर्षीय बुजुर्ग व्यक्ति ला ओकर सिर म वार कर करके, मतलब, मौत के घाट उतार दिए गए। घटना ह रंग पंचमी के रात के घटना बताई जाथे। अउ पड़ोसी मन ला आज सुबह पता चलिस हे, तो मामला के जानकारी सीपत थाना म दे रहिस हे। ओकर बाद पुलिस ह मामला के जांच म जुट गए हे। अभी पुलिस मन घटना स्थल म ही डॉग स्क्वाड बुला के पूरा फोरेंसिक के टीम यहाँ पहुंचे हे। अउ जैसे ही घटना के जानकारी मिलिस, पूरा गांव म सन्नाटा फैल गए हे, पूरा सनसनी फैल गए हे। लोगन मन यही पूछत हे कि शांति से होली अउ रंग पंचमी के तिहार निपटिस हे, ओकर बाद ये का घटना हो गए, लोगन मन म दहशत के माहौल बने हुए हे। हिमांशु जी, काखर ऊपर संदेह जाहिर होवत हे, का लगत हे, कोन ए घटना ला अंजाम दिए होही? का कुछ रिपोर्ट म पुलिस मन के का कुछ कहना हे मामला ला लेके? अभी मामला के जब से एसडीओपी अउ डीएसपी प्रवीण राय जी मौजूद हे हमर संग म, सीपत थाना प्रभारी आईपीएस किरण गंगा चौहान, जम्मो जतका पुलिस अधिकारी हे, सब यहाँ पहुंच चुके हे। फोरेंसिक के पूरा टीम यहाँ पहुंच चुके हे। अउ पास में ही कुछ रापा कुदारी जैसे हथियार पाए गए हे। अउ हमलावर के अभी पता तो नहीं चल पाए हे, अज्ञात हे, फिर भी ऐसे अंदाजा लगाया जा सकत हे कि बहुत जल्द ही ए मामला में नया मोड़ आने वाला है। बहुत जल्द ही ए मामला के पता चल जाही। अभी फिलहाल अभी आरोपी ह अज्ञात हे। बात करबो सियान के, जेकर हत्या करे गए हिमांशु जी, ओखर परिवार म अउ कोन कोन हे, घटना होइस त कोन कोन मौजूद रहिस हे ओ घर म, एकर बारे में थोड़ा जानकारी देवव। यदि हम मृतक वृद्धा के बात, मृतक वृद्धा बहुत दिन, विगत कई वर्ष से घर में अकेले रहिस हे। ओकर एक लड़का अउ तीन लड़की बताए जाथे, तो तीनों नोनी मन के शादी हो गए हे। ओकर जो बेटा बेटी हे, तेन ह मटियारी म, ओकर जो नाना हे, तेन ह ओकर मामा नाना मन ओकर बेटा के पालन पोषण करत रहिस हे। तो ओकर ह पास के मटियारी गांव में रहत रहिस हे, अउ ए ह कई साल से ही घर में रहत रहिस हे। एकर पत्नी जो रहिस हे, ओकर ग्रामीण मन के बताए के अनुसार 6 महीना पहिली एकर पत्नी के अचानक से मौत हो गइस हे, जेकर बाद ले ए ह घर में अकेला पालन पोषण अउ अपन खुद के रहन रहत। अउ बड़े बात ए हे कि गांव के ह रखवार भी रहिस हे, जेन ह गरुवा उरुवा चराथे, रखवाली करत रहिस हे, घर के रखवाली करत रहिस हे। लोगन मन ला ए ह बहुत ही अच्छा रहिस हे। एकर जाए के बाद पूरा सूर्यवंशी मोहल्ला में शोक के लहर फैल गए हे। जी, हिमांशु गुप्ता जी, ये तमाम जानकारी बर फिलहाल आप मन के धन्यवाद। तब बड़े घटना माने जाए ला बिलासपुर जिला के सीपत क्षेत्र म एक सियान के हत्या कर दिए गई। अब जांच के बाद ही आरोपी के पता चल पाही। बेरा हे ब्रेक लेके, देखत रहा न्यूज़ 36।